मेलमनो अस्सलाम वालेकुम। तो नावल को देशा बरकत जिदा दुमरा गाना मशरान वरुना नतड़ी वहबात उन्हीं बुलबुली गलो राजन राफ्तर रोता हर कलेवे मुबारकी वालों को मनने को आओ दशकम एहसास वर्तदे दागे इज़हार को दागे मनने को सुलेमान की मंगला से तेरे जना फवास अल्लाह तबा मंजूर हो युद्धावान रफेदले रे अलाकीता उधरे मुफाद होता वाहो आसमानी चे पावो पांडे कलर ले चक्कर लाशे वे नमन बेलाके बदुम तावान नो करे वारल गलतियां नहीं की वकूर क्यों दरूर पवंस के और खबर पांडे दूर तावान उसी का खानदान बिया आवाज कर मुदो पूरे नशी सरकोल कुछ ऐसा जरूरी होगा खूब जोशी मुकम्मल उरक्षे गणन उमुंदे शेरे तो सो उरक नहीं ड्रामा और तो साजिश हो अपने भगवान माता या अपराधता या रे पाटेता या हुकूमतता नरसी हुकतावान रसी ना बाबा दलाकी इज्तिमाई मफादात तरसी और अगर रोड द बम मंगा चले वाले जिस वतन के ढेर मसले दी और उस्ताद पर पसमानदा लागू के कानून ढेर ज्यादा जरूरत है और उस्ताद दाजिद चीज़ दा नजदा बेरादरी ला फायदा और कोरेशी उस्ताद वाला के ला फायदा और कोरेशी बगैर द तावान और द देख गटा का आगे चाहता रसी क्या चटूल उमर तासु पसमानदा साथ लिए और क्या चटूल उमर दाला कम पसमानदा साथ करेगा और सूख की सियासत खालिसतन दखल जाती मफाद दखल बोगल जोइनात को बुनियाद माने गई जमन परिवहन के का लापाक का ताकत और बरकत जोर है दा जमा कमाल है दा रीचा कमाल है दा का कमाल ले दादा गनियतुन है जिदा वंडा जाती मफादात को बुनियाद न रहा दा डला दा रूली दा टूरगे दा शुरा होंडे तो पले की गिले माने अफगान माता उस तस्वीर चिसलों का सरूने दा वो पकूर क्यों रही दा हो गया और सरकार अल्हम्दुलिल्लाह उस फरकाओ बलगतियाला तो खाम वो कबे के शेरा दी तो दा मुस्तकिल तावान सगन शिकोले चिलदी से हो गए भी ताकत और गैबी ताकत पदेरे चिद्दा खलक रावंडी ईमानदारी पर बुनियाद खिदमत पर बुनियाद तासु वलटो का पागे के से इजाफा शिरी नुमाज़ान लगा टकड़ी होता सो पारिशी इलाके में जो सोरा नौकरे रादरी तासु वलटो का पागे के जमाल के खलक दीरी और तासु बची पाती शिरी दुनिया बता सो में चिदा होता मुनाफिकत के जान लगा टके इस्तेमाल है तरह पाकिस्तान न बाहर पूरी दुनिया के कब बैंकों के या पखावर बांधे जमा ये वही चश्मा कही जमा या जमा को वाले या जमा बचो या जमा बल चाहे रिश्तेदार कौन जाम समूला मतन गया जिधर से दरो हुए जसान लगा ठोकुम होता इस्तेमाल हो रिश्ता खबर ज्यादा चिदा तावान लारना कि वतन ला काम लगा टके पुख्तो गटे जाती तावान बके दुआ लिखी अमलक से फ्लेवर की द कालाम सखी लगा वो खबर टोले फलाने इंसान डके उंगुले डके दुआ ने डकी चियो डके बल बखा बखा तशी नो नंचरा ज़ेफ़र खान नदुम रली एहसास सर नदुम रज़ल वापस राज़ी देदा मनी देदा इतराफ़ कई चिदा वाहिद अमल करते आला चिदा ज़ाती मफादात को बुनियाद न
دا د دې علاقې د پرمختګ او اجتماعي مفاد په بنیاد ده او ځکه ډېرو لویو خلکو خپل انتهایي وس وکړو چې دا ملګرتیا ختمه کړي دا ماته کړي دا کمزوري کړي خو ستاسو دوا برکت دی او هغه الله پاک مهرباني او امداد دی چې تر اوسه پورې دا شلو پنځه شو کالونو ذاتي طور زه په دې میدان کې ولاړ یم تاسو ټول ورونه راسره ولاړ یې چې په تاسو باندې چا بری نه دی کړی انشاءالله تعالی چې دا نیت وي او زمونږ ایمانداري او اخلاص وي نو په تاسو باندې د قیامته پورې څوک بری نه شي کولی لږ به زه کله کله ډېر زیات یعنې پریشان شم یو مرحله نه وي یو محاذ نه وي په شلو محاذونو باندې د دې علاقې د مفاداتو جنګ دی پرې کې اوسر باندې دی کله مایوسه شم ستاسو نه ورک شم چېرته غلی شم خو زه خپل عمل بیا هم جاري ساتم خو تاسو ته ځکه نه مخامخ کېږم چې تاسو زمانه ډېرې کمې تاسو زمانه بیا د دې علاقې او د خپل حق تپوس کوئ او هغه چې زه نشم ادا کولی زه یې نشم پوره کولی زه هر څوک فیس کولی شم هر چا ته مخامخ کېدی شم د هر چا مقابله کولی شم خو چې خپل کمزوری ملګری راته ودرېږي او د هغه جایزه مطالبه وي او زه یې نشم پوره کولی زه دغه ملګری چې دی هغه ته نشم مخامخ کېږم زه د هغه مقابله نشم کولی ځکه چې ما ته پته ده چې په یو وطن کې شل مسلې دي دلته شل مجبورې دي بېروزګاري ده ګراني ده د هر چا کلي او کور ته بنیادي ضروري کې روډ دی په هغې کې اوبه دي په هغې کې سکول دی په هغې کې د صحت سهولیات دي او بل طرف ته د حکومت وسایل چې دي هغه داسې نه دي چې هغه دغه ټولې مسلې په یو ځای حل کړي نن د عمران خان نه زموږ وزیر اعظم دی مشر دی زموږ د هغه نه زموږ د ټولو ډېره لویه تمه ده کله بهر ته لئ او هغه هم چې انتهایي مجبوري شي 14 घंटे 14 घंटे کار کوي دا ټول افسران او دا ټول خلک چې دا یې نیولي نه چیس کي نو ډېر پورې په شپه ورځ کار ته ګړې والي خو دا ملک چې کوم حالات ته رسولی شوی دی د دې ملک سره چې څه ناکړدي شوي دي دا دومره زر د سمېدو نه دی او بل په دې ټي وي کې تاسو به ځینو ملګرو اورېدلي ما وی چې د هیروین پوډري علاج کې او د پوډرو نه آزادې هغه ته به تکلیف خامخا رسي مخکې اعلان شوی وه موږ په هغې کې د وزیر اعظم صاحب او وزیر اعلی صاحب مننه کوم دا وزیر اعلی صاحب هم د سوات دی دا لویه منصوبه ده چې دا د دې ځای پورې راورسي او کوشش زموږ دا دی څنګه چې موږ مخکې ته چې سی پیک سره یو د پیشام د لارې موږ کنیکټ کړو خپل علاقه او یو د شندورو د ګلګت شندور او شندور کلام د لارې یو منصوبه ده چې وسطي ایشیا ګوادر او چین چې دا میلاوي دا یو ډېره لویه دا داسې خبرې دي چې د دې سره به یو لوی انقلاب راځي یو خو دا د سواد او غداد خبرې چې ما دغه ځای کې کوڅه او نالۍ جوړه کړه دلته مې په کور کې ترانسپورټ نوکر کو زه غټ سیاست کوم او ما ډېره برخې کړه په دغې زموږ مسلې نه حل کېږي که په دې حل کېدی په دې سیمټو ته